पंजाब जे शहर ज़िले मुज़रगढ़ में मज़लूमनि जो आवाज़ु बणिजण लाय खॾड़नि फकीरन बि प्रेस क्लब खोले वरती. आई जल्दी नई बाडी चूंडण जो ऐलान कयो वेंदो मुरीद हुसैन टांवरी जी रिपोर्ट मूजिबि पंजाब जे ज़िले मुज़रगढ़ में मज़लूमन जो आवाज़ु बणिजण लाइ राणी नाले खदड़े फ़क़ीर ख़्वाजा सरा प्रेस क्लब जे नाले सां मुज़रगढ़ शहर में प्रेस क्लब खोले वरिती आहे उन मौक़े ते प्रेस क्लब ख़्वाजा सरा जी अॻुवान राणी खदिड़े फ़क़ीर जो चवणु आहे त में रोज़ानो नवां प्रेस क्लब खोलिया वञनि था जॾहिं त हितां जे ग़रीब عوام नवाम खे को बि फ़ाइदो नथो मिले न جو آواز जो आवाज़ आला ऐवाननि ताईं पहुचे थो उन خدرن असां खदड़नि फ़क़ीरनि बि इहो صحافت करे सहाफ़त जे मैदान में लथा صحافت ऐं सहाफ़त हिकु मुक़दस पेशो आहे ऐं असांजे सहाफ़ी बि खे गुज़ारिश आहे त असां सां ताउन कनि जीअं असां जो आवाज़ु थी उन्हनि मदद कयूं हुन वधीक जल्दी ख़्वाजा सरा मुज़रगढ़ प्रेस क्लब जी नई बाडी ठाहियूं ठाहे ऐं नऐ उहिदेदारनि जो ऐलान जल्द कयो वेंदो उन ख़ुशी जे मौक़े ते खदड़नि फ़क़ीरनि خوب رقص कयो